भानसीदाबाद वेझो 10 ॻोठनि जी बिजली बंद। सिपको अमले बिना जवाज़ बिजली बंद करे रहवासियुनि खे अज़ाब में मुब्तला करे छॾियो आहे। रहवासियुनि जो सिपको ऑफिस अॻियां एहतजाज ऐं धरणो। भानसीदाबाद जे ॻुतियल आबादी वारनि ॻोठनि ॻोठ भंभण, तालब शाह, रुकण पीर, ॻोठ पीर शाह समेत 2 खां वधीक ॻोठनि जी बिजली सिपको अमले कटे छॾी। बिजली जे बंदिश ख़िलाफ़ ॻोठाणनि पीपल्स पार्टी काउंसिलर नियाज़ मोहम्मद खुश्क, कामिरेड अमीर बख्श, अब्दुल समद ऐं ॿिनि जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो करे सिपकोट सब डिवीज़न भानसीदाबाद जे ऑफिस अॻियां धरणो हणी सख़्त नारेबाज़ी कई वई। इन मौक़े ते अॻवाननि चयो त सेपको इख़्तियारियुनि बिल अदा करण बावजूदि फीडर 2 जी बिजली बंदि करे छॾी आहे, जंहिंजे करे हू सख़्त अज़ाब वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। हुननि चयो त सेपको अमले पारां 10 ॻोठनि जी बिजली काटे छॾण बैदि उन्हनि ॻोठनि में पीअण जे पाणी जो बहिरान पैदा थी पियो आहे। ॼाणायल ॻोठनि जूं औरतूं ऐं मासूम ॿार सॼो ॾींहुं मुख़्तलिफ़ हंधनि तां दॿनि ऐं गेलनि में पाणी भरे रहिया आहिनि, जॾहिं त बिजली न हुजण सबबि बीमार, बुज़ुर्ग ऐं रोज़ेदार सख़्त परेशान आहिनि। हुननि मुतालबो कयो त जल्द ॻोठनि जी बिजली बहाल कई वञे, ॿी सूरत में इंडस हाईवे ब्लॉक करे सख़्त एहतजाज कयो वेंदो। ख़ालिद चन्ना, काविश, डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम, भानसीदाबाद।